बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम दोस्तों की हाल चाल है तुहाडा। उम्मीद करना कि तुसी ठीक ठाक होगे ते अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक दे करम नाल ते तुहाड़ियां दुआवां नाल तुहाडा भाई भी बिल्कुल ठीक ठाक है। ते भाई दी दुआ है कि अल्लाह ताला हर एक नूं अपने हिफ्ज़ो ईमान च रखे। ते माशाअल्लाह अज दी जिहड़ी वीडियो तुहाडे वास्ते तुहाडा भाई लैके आया है वो होएगी मशीनां दे बारे च। माशाअल्लाह मेरे पिछे हार्वेस्टर चल रहा है, एहदी वढाई दा की फायदा है ते जिहड़ी जिन्हों दूसरी मशीन जिन्हों भड़ोली कहने असीं साढ़े इलाके च उन्होंने भड़ोली कहने ओहदा की फायदा है इंशाअल्लाह एहदी वढाई दा ते एहदे चंद फायदे जिहड़े ने मैं तुहाडे नाल शेयर करांगा। आओ सब तो पहले देखने हार्वेस्टर किस तरह जिहड़ा ने चावलों की फसल नूं कटदा है। माशाअल्लाह चावलों की फसल डिग्गी दी है जिहड़ी हार्वेस्टर जिहड़ा ने बड़े अच्छे तरीके नाल जिहड़ा ने चुक रहा है। माशाअल्लाह जी मशीन इत्थे दाना स्टोर कर रही है। आखिरी बरात रह गई है माशाअल्लाह। माशाअल्लाह जी अल्हम्दुलिल्लाह तकरीबन 15 मिनटां च 14 कनाल का खेत जिहड़ा ने वो भड़ोला हार्वेस्टर ने कट दिता है। माशाअल्लाह दाने ला रहा हूँ माशाअल्लाह अच्छे दाने तो साफ सुथरे दाने बनाए ने। एक तो खेत भी जल्दी वेला हो गया तो दाने भी माशाअल्लाह साफ सुथरे दाने। अस्सलाम वालेकुम, की नाम है सर अपना? मेरा नाम सलीम है। माशाअल्लाह सलीम भाई माशाअल्लाह तुहाडी मशीन है तो माशाअल्लाह बड़ा अच्छा काम करते। किन्ने दी मशीन लई है ते किन्नी वड़ लंदी है दिहाड़ी? ये 30 लाख की लई है अज तो 8 साल पहले। माशाअल्लाह 30 लाख दी। हाँ जी। ते एक दिन दे विच किन्ने एकड़ वड़ लंदी है ते किन्ना जनाब इहदा खर्चा है, किन्ना क तेल है खाद दी एक दिन दे विच? एक दिन दे विच तकरीबन 20 तो 22 किले पैली वढ़दी है जी जी, यानी कि 60-70 हज़ार का काम करती है माशाअल्लाह माशाअल्लाह। ते तकरीबन 28-29 हज़ार का तेल पा छड़दा है। 28-29 हज़ार यानी कि इहदे च बचत तुहाडी एक दिन दी किन्नी क बचत हो जांदी? बचत कल्ले तेल दी तो हिसाब नहीं कड्ढना पैंदा भी। जी जी जी, तेल तो कड्ढिए तो फिर तो हो गया 30-35 हज़ार जेह्ड़ा ना सारा बचत दा। मशीनरी है कोई फॉल्ट भी पै सकदा? बाकी फॉल्ट भी होंदे ने कदी कोई बेल्ट शैल्ट खराब हो गया, कदी होर कोई निक्का मोटा कोई चीज़ टुट भज गई वो भी फिर विचों ही पैसे निकलने होंदे ने। बादों का तो इंज होंदा कि काम कीता 70 हज़ार का ते ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਤੇਲ 30 ਹਜ਼ਾਰ ਦਾ ਲਾ ਲਓ, 40 ਹਜ਼ਾਰ ਬਚਦਾ ਪਿਆ। ਸੁਬਾਹ 50 ਉੱਤੇ ਗੱਡੀ ਤੇ ਲਾਉਣਾ ਪੈ ਜੇ 10 ਘੋੜੋਂ ਲੱਗ ਗਿਆ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਕਿਹੜਾ ਇਲਾਕਾ ਆਪਣਾ? ਰੰਗੌਰ ਪਿੰਡ ਆ ਸਾਡਾ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਤੇ ਰਿਆਸਤ ਸਾਡੀ ਪਿੰਗਰੇ ਆ ਝਾਣਾ ਸੈਂਟਰ। ਹਾਂਜੀ माशाअल्लाह जी ते दो बहुत अच्छी मशीनां बात ने साढ़े कोल। अंकल होना ते बहुत अच्छी बहुत बहुत मेहरबानी नाल। ते जनाब आओ तुहानूं हुण साढ़े इलाके च एक दूसरी मशीन आई दी है ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਭੜੋਲੀ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਮਸ਼ੀਨ ਭੜੋਲੀ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਆ ਉਹਦੇ ਕੋਲ ਮੌਜੂਦ ਆ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सर की मसला दरपेश है? कोई नहीं मशीनरी चलन दा ही है, मशीनरी चलदी चलदी बेल्ट टुट गए ने। अच्छा बेल्ट पाण दे और की चेक कर हां जी। माशाअल्लाह जी बेल्ट का मसला दरपेश आया भाई मेरी बेल्ट चेंज कर रहे। पहले एक ते चल लो। मशीन ठीक हो गई है, ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਬੈਲ ਵਗੈਰਾ ਟੁੱਟਾ ਦਾ ਸੀ ਉਹ ਭਾਈ ਉਹਨਾਂ ਚੇਂਜ ਕਰ ਲਿਆ।
स्प्रिंग लग गया फिर दोबारा बेल्ट लग गया ये पै गया दोस्तों अलहमदुलिल्लाह अपनों एक खेत कट लिया ते माशाअल्लाह ਇਹਦਾ ਇਹ ਫਾਇਦਾ ਕਿ ਜਿਹੜੀ ਕਿਸਾਨ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਪਰਾਲੀ ਆ ਨੇ ਉਹ ਬਚ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਦੋਸਤੋ ਇਹ ਉਹ ਟਰੈਲ ਹੈ ਜਿਹਦੇ ਤੇ ਮਸ਼ੀਨ ਲੋਡ ਹੋ ਕੇ ਤੇ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜੈਨ ਵਾਲੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਟਾਇਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਹੈ ਟਰੈਲੇ ਤੇ ਚੜ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੀ ਨੇ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह ਸਾਫ ਸੁਥਰਾ ਦਾਣਾ ਹੈ ਇਹਨੂੰ ਪੁਣਨ ਦੀ ਵੀ ਕੋਈ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਪੱਖੇ ਦੀ ਮਦਦ ਨਾਲ ਪੁਣਨੇ ਆਣ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਵੀ ਕੋਈ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮਸ਼ੀਨ ਨੇ ਤਕਰੀਬਨ 1.5 ਏਕੜ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਕੱਟ ਛੜੀ ਹੈ ਤੇ ਦਾਣੇ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਇਕੱਠੇ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਇਹ ਭਾਈ ਹੋਰੀ ਨੇ अस्सलाम वालेकुम सर की नाम है भाई अपना? मेरा नाम है खालक है। खालक हाँ जी मोहम्मद खालक। ਇਹ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਭਾਈ ਮਸ਼ੀਨ ਵਾਲੇ ਨੇ ਤੇ ਚੰਦ ਗੱਲਾਂ ਭਾਈ ਉਹਨਾਂ ਕੋ ਪੁੱਛਨੇ ਆ ਤੇ ਫਿਰ ਭਾਈ ਉਹਨਾਂ ਕੋ ਇਜਾਜ਼ਤ ਚਾਹਾਂਗੇ। ਅੱਛਾ ਭਾਈ ਜੀ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਕਿੰਨੇ ਦੀ ਲਈ ਹੈ ਤੇ ਕਿੱਥੋਂ ਮੰਗਵਾਈ ਹੈ? ये भाई आ मशीन लाई गुजराने तो ਗੁਜਰਾਲੇ ਦੀ। गुजराने तो ठीक है वो बड़ी मार्केट है ना कि नहीं ਜੀ ਜੀ उसको सारा सामान मिलता है ठीक है 16 लाख की मशीन लाई है ठीक है आज तो बाद पीछे 400 लाख कटाई कर चुकी है माशाअल्लाह करम वाली मशीन चलती रहे ना ਜੀ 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 ਤੇ ਡੇਲੀ ਦੇ ਵਿੱਚ 9-10 ਕਾਲੀ ਜਿਹੜੀ 10 ਏਕੜ ਦੇ ਨਾ ਕੱਟ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇੱਕ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ 10 ਕਿੱਲੇ ਕੱਟ 10 ਛੱਡਦੀ ਹੈ। ਕਿੱਲੇ ਕੱਟ ਛੱਡਦੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਤੇ 100 ਲੀਟਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਐਵਰੇਜ ਜਿਹੜੀ ਡੇਲੀ ਦੀ 100 ਲੀਟਰ ਤੇਲ ਫੂਕ ਕੇ ਖਲੋਤੀ ਹੈ ਇੱਕ ਦਿਨ 10 ਦਾ 100 ਲੀਟਰ ਲੀਟਰ ਤੇਲ ਫੂਕ ਛੱਡਦੀ ਹੈ। ਹਾਂਜੀ ਪਹਿਲੀ ਦੀ ਐਵਰੇਜ ਜਿਹੜੀ ਤੇਲ ਦੀ ਹੈ ਨਾ ਇਹਦੀ ਉਹ 10 ਲੀਟਰ ਦੀ 10 ਲੀਟਰ ਤੱਕ ਇਹ ਤੇਲ ਖਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਡਰਾਈਵਰ ਭਾਈਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਜੋ ਕਮਲਾ ਨਾਲ ਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਕੀ ਕੋਈ ਸੈਲਰੀ ਵਗੈਰਾ ਕੁਝ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ? ਸੈਲਰੀ ਉਹ ਭਾਈ ਤਨਖਾਹਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਡਰਾਈਵਰਾਂ ਦੀਆਂ ਠੀਕ ਹੈ ਕਿਸੇ ਦੀ 2 ਲੱਖ ਕਿਸੇ ਦੀ 2.5 ਲੱਖ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਡਰਾਈਵਰ ਲੱਭਦੇ ਨੇ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਯਾਨੀ ਕਿ ਸੀਜ਼ਨ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ। ਹਾਂਜੀ ਸੀਜ਼ਨ ਦੇ ਹਿਸਾਬ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਜ਼ਿਹਨ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਠੀਕ ਹੈ ਜਾਂ ਇਹ ਮਸ਼ੀਨ ਠੀਕ ਹੈ? ਭਾਜੀ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰਾ ਕੀ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦੇ? ਜ਼ਿਮੀਂਦਾਰਾਂ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਫਿਲਹਾਲ ਇਹ ਜਿਹੜੀ ਛੋਟੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਨਾ ਇਹ ਬੜੀ ਕਾਰਾਮਦ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਇਹਦੇ ਤੇ ਖਰਚਾ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੁੰਦਾ ਹੈ ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੈ ਇੱਕ ਟਰੈਕਟਰ ਦੀ ਬੁਆਈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ ਜੀ ਪਹਿਲੀ ਸੀਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਹੈ ਮਤਲਬ ਪਹਿਲੀ ਜਿਹੜਾ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ ਯਾਨੀ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਕਹਿਣ ਦਾ ਮਕਸਦ ਹੈ ਕਿ ਕਿਸਾਨ ਭਰਾਵਾਂ ਦਾ ਇਹਦੇ ਚ ਇਹ ਫਾਇਦਾ ਹੈ ਕਿ ਚਾਵਲਾਂ ਦਾ ਤਨ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬੀ ਚ ਪਰਾਲੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਉਹ ਵੀ ਬਚ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਉਂਝ ਵੀ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਜਨਾਬ ਬੜਾ ਖੇਤ ਵੀ ਛੇਤੀ ਖਾਲੀ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਉਸ ਤੋਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮਸ਼ੀਨ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ 'ਚ ਜ਼ਰਾ ਲੇਟ ਆਈ ਹੈ। ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਨੇ ਫਸਲ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਲਾਈ ਦੀ ਜ਼ਰਾ ਗੇਤਰੀ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਗੇਤਰੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਹਾੜ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾਈ ਦੀ ਤੇ ਮੈਂ ਤੇ ਮਸ਼ੀਨ ਦਾ ਵੇਟ ਕਰਕੇ ਤੇ ਖੁਦ ਹੁਣ ਹੱਥ ਨਾਲ ਹੀ ਕੱਟ ਲਈ ਹੈ ਲੇਕਿਨ ਬਾਰਿਸ਼ ਹੋ ਗਈ ਹੈ ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨੂੰ ਲੇਟ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਹੁਣ ਚੰਦ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਨੂੰ ਮੈਂ ਫੰਡਾਈ ਕਰਾਂਗਾ ਉਹਦੀ ਤੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮਸ਼ੀਨ ਫੇਰ ਰਹੀ ਸੀ ਮੇਰੇ ਇਲਾਕੇ 'ਚ ਤੇ ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਕਿ ਹੁਣ ਆਪਣੇ ਨਾਜ਼ਰੀਨ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕੀਤੀ ਜਾਏ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਣਾ ਹੈ ਕਿ ਹੱਥ ਨਾਲ ਵੱਢ ਕੇ ਫੰਡਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜਾਂ ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਨਾਲ ਵਢਾਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜਾਂ ਇਹ ਜਿਹੜੀ ਮਸ਼ੀਨ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਇਹਦੇ ਨਾਲ ਵਢਾਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। जी अल्हम्दुलिल्लाह खेत ਤੁਹਾਡੇ भाई का कटिया गया तो माशाअल्लाह मैं कला नहीं मेरे चाचू ने भाई मुकद्दम ने अबू जान ने काफ़ी हेल्प की है तो माशाअल्लाह खेत सारा कटिया गया कुछ दिन वास्ते ये तने सुकन देंगे ताकि जड़ा ने अच्छी तरह सुक जाए फिर आदे मजूले बन के फिर इन्हू फंडिया जाएगा। यह थोड़े भाई ने छड़ दिया क्योंकि हरी है जानवरों के चारे के काम आएगी जिस दिन फंडांगे उस दिन इन्हू कट के तो फंड लाँगे। तो दोस्तों अलहमदुलिल्लाह एक हफ्ता हो गया थोड़े भाई नू फसल कट्टे दे चावलों की सुपर बनस्पति ते माशाअल्लाह बिल्कुल सुक गई है तो अज असीं आदे बनांगे मजूले क्योंकि मजूले बनने का फायदा है कि एक सौखी जी फंडी जाती है तो नाल मैं खोती लै आया क्योंकि जान लग्या जिन्ने मजूले बज्जणगे
ਉਹਨੇ ਬੰਨਾਂਗੇ ਤੇ ਜਾਣ ਲੱਗਿਆਂ ਨਾਲ ਜਾਨਵਰਾਂ ਦਾ ਚਾਰਾ ਖੜਨਾ ਇਸ ਵਾਸਤੇ ਲੈ ਕੇ ਆਇਆ। बिस्मिल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों अलहमदुलिल्लाह तुहाडे भाई दा चावलों की फसल जी है वो फंडी गई है। तो माशाअल्लाह मौसम खराब ही किसान भरावां दी यही मर्जी होंदी है कि जेडे दाने फंडे जान वो जल्दी तो जल्दी घर चला जान। तो माशाअल्लाह इन्ने दाने तुहाडा भाई कल लै गया इस फंड के एक खेत दे, एक खेत जेड़ा वो रहिंदा पिया सी ओहदे भी माशाअल्लाह दाने फंडे गए ने। माशाअल्लाह खेतों च बड़ी सोहनी हवा चलती भी है। तो छज की मदद नाल दाणियां नूं कुछ इत्थे साफ कर लांगे ताकि मोटा मोटा कचरा निकल जाए। तो बाकी एक बारी मजीद इन्हां नूं घर जाके पक्खे की मदद नाल भी साफ किया जाएगा। ऐसे तरीके नाल जेडे दाने ने सारिਆਂ ਨੂੰ एक दफ़ा छज ला लांगे फिर इन्हूं तोड़े च पा के घर लांगे। तो
ਦੋਸਤੋ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਮੂੰਗੀ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਦੀ ਫੰਡੀ ਗਈ ਹੈ। ਤਿੰਨੋਂ ਤਰੀਕੇ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕੀਤੇ ਨੇ, ਹੱਥ ਨਾਲ ਵੀ, ਮਸ਼ੀਨ ਨਾਲ ਵੀ, ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਨਾਲ ਵੀ। ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਣਾ ਕਿ ਕਿਹੜੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਟਾਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜਾਂ ਕਿਹੜਾ ਤਰੀਕਾ ਠੀਕ ਹੈ। ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਜਿਹੜੀ ਮਸ਼ੀਨ ਵੱਢਦੀ ਹੈ ਪੜੋਲੀ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਾਨਵਰਾਂ ਦਾ ਤਰਨਾ ਵੀ ਬਚ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਉਹ ਹੀ ਲੋਕ ਫਰਾਂਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਪਰਾਲੀ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ, ਉਹ ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਨਾਲ ਵਢਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਨਾਲ ਪਰਾਲੀ ਨਹੀਂ ਬਚਦੀ। ਦੂਸਰੇ ਨੰਬਰ ਤੇ ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਦੀ ਵੱਡੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਖੇਤ ਜਿਹੜਾ ਐਡੀ ਛੇਤੀ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਦੋਸਤੋ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੇ 'ਚ ਤਣਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਹਾਰਡਵੈਸਟਰ ਕਾਫੀ ਉੱਥੋਂ ਵੱਢਦਾ ਤੇ ਉਹਦਾ ਤਣਾ ਜਿਹੜਾ ਥੱਲੇ ਰਹਿ ਜਾਂਦਾ ਪਰਾਲੀ ਵਗੈਰਾ, ਤੇ ਉਹਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰਨਾ ਬਹੁਤ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਤੇ ਤੁਸੀਂ ਭਾਈ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਣਾ। ਤੇ ਐਸੀ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ, ਉਮੀਦ ਕਰਨਾ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆਈ ਹੋਏਗੀ। ਅਗਰ ਪਸੰਦ ਆਈ ਹੋਏ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਲਾਈਕ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ। ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ, ਖੁਸ਼ ਰੱਖੇ। ਭਾਈ ਨੂੰ ਦੁਆਵਾਂ ਯਾਦ ਰੱਖਿਓ। ਇੰਸ਼ਾਅੱਲਾ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲਾਂਗੇ। उन्हीं देर तक इजाज़त दो। अपना बहुत सारा ख्याल रखियो। भाई नूं दुआवां याद रखियो। अल्लाह।